मधु, सुन ना। हाँ माँ, मोला तोर से कुछु बात करना रिहिस बेटी। हाँ बोल ना माँ। मधु, ओ तोर बड़ी माँ के बहू नी हे रानी, ओकर से थोड़ा संभल के रबे। का होगे माँ, अइसे काबर कहत हस? ओ ह ना लड़वाए के अउ कान भरे के जादा काम करथे, अउ आज घर आहूँ केहे हे, एकर सेती तोला समझात हों बेटी। हाँ माँ, मैं ए बात के ध्यान रखहूँ, ते चिंता मत कर। हाँ ओ, वइसे एक बात पूछों मधु? अब पूछ ना माँ। ए बता मधु कि तोर हिसाब से परिवार का होथे? मोर हिसाब से कोनो घर में एक साथ रहना परिवार नी कहलाय, बल्कि एक साथ जीना, एक दूसरा के बात ला समझना अउ एक दूसरा के परवाह करना परिवार कहलाथे माँ। अउ इही परिवार ला हमला जोड़ के रखना हे, ताकि कोनो दूसरा आके तोड़ मत सके। हव बेटी, मिट्टी के मटका अउ परिवार के कीमत ला सिर्फ बनाने वाला जानथे, तोड़ने वाला ह नहीं। एकर सेती अपन रिश्ता ला अतेक मजबूत रखना हे कि कोनो आके ओला तोड़ ना सके। हव माँ, मोर समझदार बहू, मोर आशीर्वाद हमेशा तुंहर मन के साथ हे।